दोस्तों ही जेको मां गज़ल गाए रहियो आहियां वो आहे मुंहिंजे प्यारे दोस्त सरताज हैदर शर साहब जो, जेको वेठल आहे ठरी मीरवा खां। तमामु बहितरीन शाइर आहे ऐं सुठो दोस्त आहे। उम्मीद आहे त पसंदि ईंदो। आवाज़ अब्दुल हमीद मितले जी। वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई, वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई। खंड जी खान खां अची, खंड जी खान खां अची ऐं सुठी हुई। वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई, वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई। भरल भंवर हो, ओ मुस्कुराहट सां भरल भंवर हो। वो एडी वॾी पोइ अलाए छो रुठी हुई, वो एडी वॾी पोइ अलाए छो रुठी हुई। वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई, वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई। रक्स सां रहसल करे पई एडी, करे पई एडी। समुंड जी छोलीअ खां सुठी हुई, समुंड जी छोलीअ खां सुठी हुई। वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई, वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई। सूरजमुखी सोहनी हुई, वो सिंधु जी सूरजमुखी सोहनी हुई। वो सिज खां एडी वॾी रोशनी सुठी हुई, वो सिज खां एडी वॾी रोशनी सुठी हुई। वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई, वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई। सरताज खां अलाए छो रुठी हुई, वो सरताज खां अलाए छो रुठी हुई। वो ॾिठम इश्क खां पोइ कुठी हुई, वो ॾिठम इश्क खां पोइ कुठी हुई। वो एडी मिठी हुई ऐं सुठी हुई, वो एडी मिठी हुई